Namaste.
राजनमेव समानाय स्वाहा स्वाहा ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि स्वाहा साक्षादात्मा सृष्टं कृतं वच्मे सत्यं वच्मे स्वाहा ज्ञानमयो विज्ञानमयो से स्वाहा सर्वं जगन्नाथाय सर्वं जगन्नाथाय सर्वं जगन्नाथाय स्वाहा लो निलो नमः पंचत्वारि महापदानि स्वाहा अवस्थात्रयाधीनः संदेहत्रयाधीनः संकालत्रयाधीनः स्वाहा ओम गं गणपतये नमः स्वाहा हस्तं पासमङ्कुशधारिणं रजं समरजं हस्तैर्बिभ्राणं मोदकध्वजं स्वाहा लम्बोदरं शूर्पकर्मकं रक्तवासदं रक्तगन्धानलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं स्वाहा एवं जगत्कारणमक्षरम् आविर्भूतं सुख्यातो प्रकृतेः पुरुषाक्षरं स्वाहा यो नित्यं स्वयोगे योगिनां परः स्वाहा प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अब्दुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमुहूर्तये नमो नमः स्वाहा संयोजिते स ब्रह्मभूयाय कल्पते सर्वविघ्नेर्नवाच्यते स्वाहा सर्वमेतते सपञ्चमहापापात्रमुच्यते स्वाहा राजमदीयानो दिवसकृतं पावोनाशयते रातरदीयानो राज्यकृतं पावोनाशयते स्वाहा राजप्रियञ्छानो पापो अपापो भवति सर्वत्राधीयानो अपविघ्नो भवति स्वाहा धर्मार्थकाममोक्षं च विद्यते इदमतरशीर्षणमिश्राय नदेयं स्वाहा मोहाध्यासते सभावीयान् भवति सहस्रावर्तनाद्यम्यं काममदीये तं कमनेन साधये स्वाहा ब्राह्मणान् सामेच्छाहयित्वा सूर्यवत्तस्मै भवते सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सन्निधौ वाजस्वादिष्टमन्तोद्भवते महाविघ्नात्मुच्यते महादोषात्मुच्यते महापापात्मुच्यते महाभद्रवाजात्मुच्यते सर्वं भवति सर्वविद्भवते स्वाहा विष्णुमनिषतो स्वाहा गणपतिगो हवामहे कविं
कवीनामुपमश्रवत्समो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनक्षुण्वन्नोदिविश्चेदसादनक्षु स्वाहा అందరూ నమస్కారం చేసుకోండి. అందరూ కూడా గౌరీదేవిని ధ్యానం చేసుకోండి. ఓం గౌరీ దేవతాయ స్వాహ అంటూ వేసుకుంటుంది. ఓం గౌరీ వివాహ సలిలాని చక్షత్తే కపదే ద్విపదే సాజదుష్పదే అష్టాపదే నవపదే బహువృతి సహస్రాక్షరా పరమేభ్యో మండో స్వాహ गौरी विवाय सलिलानि चक्षत्ते कपदे द्विपदे साजदुष्पदे अष्टापदे नवपदे बहुवृति सहस्राक्षरा परमेभ्यो मंडः स्वाहा ओम गौरी विवाय सलिलानि चक्षत्ते कपदे द्विपदे साजदुष्पदे अष्टापदे नवपदे बहुवृति सहस्राक्षरा परमेभ्यो मंडः स्वाहा गौरी निमाय सलिलानि चक्षत्ते कपदे द्विपदे साजदुष्पदे अष्टापदे नवपदे बहुवृति सहस्राक्षरा परमेभ्यो मंडः स्वाहा ओम गौरी निमाय सलिलानि चक्षत्ते कपदे द्विपदे साजदुष्पदे अष्टापदे नवपदे बहुवृति सहस्राक्षरा परमेभ्यो मंडः स्वाहा गौरी विमाय सलिलानि चक्षत्ते कपदे द्विपदे साजदुष्पदे अष्टापदे नवपदे बहुवृति सहस्राक्षरा परमेभ्यो मंडः स्वाहा నమస్కారం చేసుకోండి. ఓం సరస్వతయే నమః స్వాహ అంటూ వేసుకోండి. ఓం సరస్వతయే నమః అనుకోండి. మీ యొక్క కొడుకులకి కూతుళ్ళకి కూడా అందరికి కూడా విద్య రావాలని చెప్పేసి ఆ యొక్క సరస్వతిని మనసులో ధ్యానం చేసుకోండి. ఓం ప్రణో దేవి సరస్వతి వాజే విరవాజిని వదే వినామిత్యేవతో స్వాహా ఓం ప్రణో దేవి సరస్వతి వాజే విరవాజిని వదే వినామిత్యేవతో స్వాహా ఓం దేవి సరస్వతి వాజే విరవాజిని వదే వినామిత్యేవతో స్వాహా देवी सरस्वती वाजे वाजिनी वदे दीनामवित्र्यवतु स्वाहा देवी सरस्वती वाजे वाजिनी वदे दीनामवित्र्यवतु स्वाहा देवी सरस्वती वाजे वाजिनी वदे दीनामवित्र्यवतु स्वाहा देवी सरस्वती वाजे स्वाहा देवी सरस्वती वाजे वाजिनी वदे नामवित्र्यवतो स्वाहा देवी सरस्वती वाजे वाजिनी नमः स्वाहा
सनित्वः अस्माभिस्तुतोऽसुने स्वाहा सख्योजुमस्देवाजा अस्मभ्यो विश्वश्चन्द्राः उदयेष्टमक्षोजरन्ये स्वाहा गणपतिगो हवामहे कविं कवीनामुपमश्रवत्सुम् ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पदानं शृण्वन्नोदिविश्वेदसादनः स्वाहा गणपते गणेश स्वाहा पूर्वे प्रथमं कवीना हरते त्वक्रियते कञ्चनारे महामरकं मखवन्नित्रवच्चा स्वाहा मखवन्नागमानान् सकेते भूतवसुपदेन् सकेना रणं प्रतिरणकृच्छत्यजुष्म भक्ते शिरावजाराय अस्मान् स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात् स्वाहा लक्ष्मी गणपतये स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये सरवरद सर्वजनमेव समानाय स्वाहा स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये सरवरद सर्वजनमेव समानाय स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणाधिपति नमः सर्वजनमेव समानाय स्वाहा स्वाहा ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि स्वाहा साक्षादात्मा सृष्टं ऋतं वच्मि सत्यं वच्मि स्वाहा अवधानमोषं स्वाहा अवपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् स्वाहा अवधरात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा दक्षिण्यः उमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः सच्चिदानन्दत्वरीजोषे स्वाहा ज्ञानमयो विज्ञानमयोषे स्वाहा सर्वं जगन्मोदायिने सर्वं जगन्मोदे सर्वं जगन्मोदे स्वाहा लो नमः पंचत्वारि महापदानि स्वाहा अवस्थात्र
त्रयातीतः सन्देहत्रयातीतः संकालत्रयातीतः स्वाहा मूलाधारे स्थितो सिद्धं त्रयात्मकः स्वां योगिनाध्याय स्वाहा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वमिन्द्र त्वं वायु त्वं चन्द्रमः त्वं ब्रह्मगोरस्वरो स्वाहा पूर्वं तदनन्तरं स्वाहा परतरः अर्धेन्द्रस्तं दारेण रुद्धं स्वाहा स्वरूपं गकारपूर्वरूपं गकारो मध्यमरूपं अनुस्मारश्चान्तरूपं स्वाहा रूपं नादसन्धानं सहंविका संदेः शेषागानेश विद्या गणकऋषिः विद्युद्गायत्रे चित्तः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः स्वाहा हस्तं पासमङ्कुशधारिणं वदन् समहृतं हस्तैर्बिभ्राणं मोदकध्वजं स्वाहा लम्बोदरं शूर्पकर्मकं रक्तमादनं रक्तगन्धानलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं स्वाहा देवं जगत्कारणमच्छिदम् आविर्भूतं सुख्यातो प्रकृतेः पुरुषाक्षरं स्वाहा यो नित्यं स्वयोगे योगिनां परः स्वाहा व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अब्दुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुदाय श्रीवरदमुहूर्तये नमो नमः स्वाहा संयोजिते स ब्रह्मभूयाय कल्पते ससर्वविघ्नेन नवाच्यते स्वाहा सर्वत्रसुखमेधते सपञ्चमहापापात्रमुच्यते स्वाहा राजमदीयानो जीवतकृतं पावो नाशयते रातरदीयानो राज्यकृतं पावो नाशयते स्वाहा प्रियंखानो पापो अपापो भवति सर्वत्राधीयानो अपविघ्नो भवति स्वाहा धर्मार्थकाममोक्षं च विद्यते इदमतरवीर्षणमिच्छायनदेयं स्वाहा मोहाध्यासते सभाबीजान् भवति सहस्रावर्तनाद्यम्यं काममदीये तं कमनेन साधये स्वाहा सूर्यवत्तस्मी भवते सूर्यग्रहे महानद्या प्रतिमा सन्निधौ वाजिस्वादिष्टमन्तोद्भवते महाविघ्नात्रमुच्यते महादोषात्रमुच्यते महापापात्रमुच्यते महाभद्रवाजात्रमुच्यते सर्वभवति सर्वविद्भवते स्वाहा विद्युमनिषतो स्वाहा गणपतिगो हवामहे कविं कवीनामुपमश्रवत्समो ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनक्षुण्वन्नोदिविद्येदसादनकृ स्वाहा అందరూ నమస్కారం చేసుకోండి అందరూ కూడా గౌరీదేవిని ధ్యానం చేసుకోండి ఓం గౌరీ దేవతాయ స్వాహ అంటూ వేసుకుంటే ఓం गौरी विवाह सलिलानि तिक्षते कपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे भगुरुषी सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नो स्वाहा गौरी विवाह सलिलानि तिक्षते कपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे भगुरुषी सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नो स्वाहा गौरी सलिलानि तक्षते कपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नः स्वाहा ॐ गौरीन्निमाय सलिलानि तक्षते कपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नः स्वाहा सत्ये कपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषि सहस्राक्षरा परमेभ्यो मन्नः स्वाहा ॐ
गौरीमिमाज सलिलानि चक्षस्ते कपदे द्विपदे साचतुष्पदे अष्टावधि नवपदे बभुषे सहस्राक्षरा परमें व्योमन्न स्वाहा नमस्कारं చేసుకోండి ఓం సరస్వతయే నమః స్వాహ అంటూ చేసుకోండి ఓం సరస్వతయే నమః అంటూ ఉండండి మీ యొక్క కొడుకులకి కూతుళ్ళకి కూడా అందరికి కూడా విద్య రావాలని చెప్పేసి ఆ యొక్క సరస్వతిని మనసులో ధ్యానం చేసుకోండి ఓం ప్రణో దేవి సరస్వతి వాజే భరవాజిని వదే ఈనామేవదో ఓం ప్రణో దేవి సరస్వతి వాజే భరవాజిని వదే ఈనామేవదో స్వాహా देवी सरस्वती वाजे भरवाजिनी वदे नामविद्यवतो स्वाहा देवी सरस्वती वाजे भरवाजिनी वदे नामविद्यवतो स्वाहा देवी सरस्वती वाजे भरवाजिनी वदे नामविद्यवतो स्वाहा देवाजे भरवाजिनी वदे नामविद्यवतो स्वाहा देवी सरस्वती वाजे भरवाजिनी वदे नामविद्यवतो स्वाहा देवी सरस्वती वाजे भरवाजिनी वदे नामविद्यवतो स्वाहा देवी सरस्वती वाजे भरवाजिनी ओम दिगंबराय विद्महे वृषारूढाय धीमहि तन्नो रुरुभैरवः प्रचोदयात् स्वाहा।